जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोशन कुंभकार। देखत हो आप मन हमर ब्लॉग। तो आज हरे कमच्छठ, अउ कमच्छठ तिहार के सबला गाड़ा गाड़ा बधाई। अउ दिखाथों आप मन ला आज के दिनचर्या, का करबो, कैसे मनाबो हमन कमच्छठ तिहार। तो बने रहो ब्लॉग में आखिरी तक। तो कल पकोए रहेन ते बइला, पोरा, सिली मन ह आज पाक गे हे। अब कुछ ह बइला बन गे हे, कुछ ह भैंसा बन गे हे। आधा तो करिया हो गे हे संगवारी हो, ये दे देख सकते हो करिया। तो संगवारी हो, मैं जात हूँ अभी दही ले बर। दो तीन दिन हो गए रेंगत, लेकिन नहीं मिलत हे दही अभी, तो शायद आगे होही तो देखथों। तो अभी छँटई चलत हे, कदे चुटका कदे ह बने हे तेकर। चुकी अउ घाघरा कथे तिसने, अउ ये बाल्टी, चूल्हा, ढकनी, पोरा, ऐसे सब हवे। अउ इसमें हवे। संगवारी हो, आज मैं जात हूँ, आज तो कमच्छठ तिहार है, आप मन सब गाड़ा गाड़ा बधाई कमच्छठ तिहार के। अउ जावत हूँ मैं ह गुंडरदेही, अउ गुंडरदेही जात जात बीच में चिचलगोंदी पड़थे, तो चिचलगोंदी के जो नदिया है, हमर रावना गाँव के है कांदला नदी, वो ह एक ठन चिचलगोंदी से, एक ठन तो गुंडरदेही बगमरा से होते हुए आथे। तो एमे जो है गुंडरदेही से आगे में दिखाहूँ, मैं अभी चिचलगोंदी में आबो। तो चिचलगोंदी की जो नदिया है, चल मैं आप मन दिखाना चाहत हूँ कि बहुत जबरदस्त नज़ारा है एकर, देख सकते हो। एकर जो नज़ारा है बहुत जबरदस्त है। पुल है। पुल के नीचे में एक ठो डैम है, रपटा टाइप के, ओमे पानी जब जात है ना, तो ओमे जो गुटका टाइप के बने हैं, ओमे से पानी जबरदस्त दिखत है, देख सकते हैं। ये ओकर ऊपर साइड हरे, हाँ, ये तांदुला नदी। तो ये हरे तांदुला नदी, जो गुंडरदेही से अलग-अलग होए हे। एक ही नदी हरे जो बालोद से आहे, एक ठन नदी, वो ह गुंडरदेही से अलग होए हे। तो एक ठन ह जाथे हमर चिचलगोंदी से, अउ एक ठन ह जाथे बगमरा से, अउ दोनों ह जाके मिल जाथे रावना में। रावना। आज कमच्छठ तिहार अउ कल वो ह जाने वाला है मइके अपन, तो मैं ह कुछ सामान खरीदे बर आए हूँ, अउ सामान खरीदत हूँ। आगे बने रहो ब्लॉग में, देखत रहो वीडियो। संगवारी हो, आज रथ यात्रा में आप मन ला रथ दिखात हंव, एदे जावत हमार गांव तरफ रथ। एक ठन श्री कृषि समाधान केंद्र, नगर पंचायत कॉम्प्लेक्स मछरी, का का दिखाए नहीं जानो भैया। तो संगवारी हो, ये दे कमच्छठ तिहार के तैयारी चलत हे। दोना बना है खम्हार पत्ता के, अउ ओमे लाई अउ चना वना, मसूर, का का कथे तिसने, मउहा अउ ये नारियल, ये सब माँ हे। अउ ये हे बुतू, बुतू जेला ओकर नाम काजल हे, लेकिन बुतू बोलथन हमन ह। अउ माँ हा लाई अउ चना वना जो भी हे, ते मन ला सब डालत हे। ये दोना हे, खम्हार के दोना। ये दे, ये दे। ओमे का डालबे बुतू? लाई। लाई डालबे, पूरा भरबे ओमे? हाँ, ले भर। तन मउहा डालहूँ। मउहा? मउहा ल खाथे का? अच्छा, तो खाथे का? मउहा ल पीथे ताको? नहीं खाते हैं? खाथे। चना, चना ल खाथस? अरे, चना, चना ल काबर खाथस त? बने लागथे त। अरे, तोला बने लागथे? हमला चना, चना बने नहीं लागे, मउहा, मउहा बने लागथे। बने लागथे त। चना बने लागथे। हाँ, वो तो चना बने लगथे हो। त तहूँ हा बस का उपास हो, कमच्छट उपास? अरे, तहूँ हो? हैं? हाँ, फूल टोरे गे रहेस मंदिर में? त नहाय ल गे रहे ता? अच्छा, त तहूँ नहाय ल गे रहे? नहाय ल गे रहे, सो नंदिया? नंदिया गे रहे? हाँ। त पूजा करे ला? का मंदिर गे रहे? शंकर भगवान के। संगवारी हो, आज हरे कमच्छट उपास, कमच्छट तिहार अउ कमच्छट उपास हम कथे। अउ का उपास भैया? उपास अउ का, तो दिन भर चाय बना बना के पेट ला भर डरत हे। अउ उपास अब कहा थे, चाय क्यों कहा थे? खैर, चाय पी सकते हो, कोई बड़ी बात नहीं है, छोटी बात है, लेकिन ऐसे। ऐसे। ये रे पसेर चाउर, परिया में उगथे कथे धान तेकर चावल, बिना हल चलाए वाला। बोए नहीं जाए पसेर चावल ला, बिना हल चलाए वाला जमीन में उगथे ते पसेर चावल। मैं पसेर चावल खाऊं। हाँ। अरे, अरे, बुतू, जे बुतू ला तो जानत हो आप मन ना। बिने लगत हे अपन चाची सन। ये देख। दिख ना वो, दिख ना। अंदर में जाऊंगी। राम भगवान ला पीछू डहान। अउ केवट हे। अउ बीच में माटी मारा। अबे प्रधान कौन? मोला माटी कम लगत हे। लिदरा थे, वो दे। अच्छा दिखे लेकिन, ये हिसाब से, डोंगा हिसाब से। नहकाबे गंगा पार गा, भैया राम राम। जग के पार लगइया गा भैया, ओ, जग के पार फोन आ गे वो। लगइया गा भैया। संगवारी हो, अभी चलत हे तैयारी, डोंगा बना हो। अब ये हरे ओला चलइया, अब पीछू में बैठत हे भगवान जी ह। ये हरे सीता मैया के मुंडी, अभी पूरा नहीं बने हे, अभी बनात हे ना। अरे, अभी बनात हे ना। इधर ही अंधियार आत या। तो वही चलत के हाँ, तो ओकर बैठ के। ए दे गल ठीक है, आधे से कन घुमा तो रहे डोंगा ला। पूरा घुमा। भाई ज्ञान दे बनाऊँ मोर आवाज में। संगवारी हो, बनात हूँ सीता मैया। ये दे। का हे, मैं राम अउ सीता ला दोनों बैठा के रथे। तो ये अभी सीता मैया बनात हमारे हो, इधर थोड़ा सा पुतला बने हैं, बैठा वाला है यहाँ। राम भगवान के मारे में सीता मैया बन जाना। मस्त बताते हैं। राम भगवान के अभी और सुधारे नहीं, भारी चिल्ला रही ना। वो चेहरा हने पूरा दादा हने बन जाए। तो संगवारी हो, बन चुके हे। अभी मैं बनात रहे हूँ डोंगा अउ केवट महाराज अउ राम अउ सीता बन गए, लेकिन बंदूक ला नहीं धरा हूँ, तो दिखात हूँ। हाँ। ये हरे केवट महाराज, अब ये राम भगवान हरे, अब ये हरे सीता माता। अब एला इसने चोरो बोरो बना दे हूँ संगवारी हो, काबर कि समय नहीं रहिसे, बहुत कम समय रहिसे। ये दे, अउ ये हरे भंवरा, अउ ये गोल गोल हेवे तेहा बाटी हरे, एमे बाटी भंवरा डालथे कथे, तो बना दे हूँ मैं हा। कौन लेगी? ये तो नी लेगे ते दे हे का ले आ। बेल पत्ता। तो संगवारी हो, ये हरे मूर्ति। अब एकर माँ ह कर रहे पूजा पाठ, अउ एक ठो नारियल, अउ ये मोर चढ़ोतरी हे। दे, अतना में मैं हा बना हूँ मूर्ति ला। ये दे, अभी डोंगा में पार नहाखी अभी राम अउ सीता। अरे, वहाँ ही चल रहा हूँ। पूजा पाठ वाला जगह ला तो मैं नहीं कर पाऊँ, बाकी ये आगे पूजा करके मन हा, माँ हा। अरे, अभी भात भी कुकुर बिलई, चिरई विरई, कोकड़ा ओकड़ा का कहे तिकर मन बर। हाँ, अभी कुकुर बिलई अउ कोकड़ा ओकड़ा मन ला खाना खवाए लेगत हे। खाए खाए के ला कोन खींची? कोन खींची करते? तो इतना खींचते? ठीक है, देखिए, जब पंगत में जा रहे हैं, तो जरा सा तेल। ओ, पंगत के बात अलग रहथे, पंगत में नंगत खाए लगथे। लेकिन मैं स्टैंडर्ड कम ही। हाथेच के कारण कुछ खटका। ये हरे खम्हार के पतरी अउ पसेर चाउर के भात, जेला खाही दिन अउ रात।